अस्सलाम वालेकुम। अॼु असीं ज़िंगर फ्राइज़ ठाहींदासीं। ही रेसिपी पूरी ॾिसजो, बेनिहायत आसान रेसिपी आहे। मीडियम साइज़ जो आलू वठो, जीअं फिंगर चिप्स कटींदा आहियूं ईअं कटो। 15 मिनट पाणी में रखो जेसीं ताईं बैटर तयारु कयूं। मैदो 1 कप मैदो वठो, हाफ टी स्पून हैड ऐड कयो, 1 टीस्पून चिली फ्लेक्स ऐड कयो, हाफ टी स्पून धनिया पाउडर ऐड कयो, हाफ टी स्पून ज़ीरे जो ऐड कयो, 1 टीस्पून लूण ऐड कयो, 1 टीस्पून चिकन पाउडर ऐड कयो, हाफ टी स्पून लहसुन अदरक जो पेस्ट ऐड कयो। हाणे हिनखे मिक्स कयो चङी तरह, मसाला पाण में मिक्स थी वञनि। ही निहायत आसान रेसिपी आहे, ॿारड़ा बि ठाहे वेंदा ऐं ॿारनि खे वॾनि खे सभिनीनि जी मनपसंद ही रेसिपी आहे। हाणे पाणी ऐड कयो, मिक्स कयो आहे। पाणी थोरो थोरो ऐड कजो, मिक्स कंदा वञो। प्लीज़ लाइक सब्सक्राइब ज़रूरु कजो। वीडियो वणे त कमेंट में ॿुधाइजो। हिन तरीक़े ते बैटर तयारु थिए। अधु कप मैदे जो वठो, हाफ टी स्पून चिली फ्लेक्स ऐड कयो हिन में। हाणे हिनखे बि मिक्स कयो। ऑयल चुल्हे ते चढ़ायो गरम थियण लाइ। हाणे आलू बैटर में मैदे वारे में ऐड कयो। रमज़ान अचे पियो न, मुख़्तलिफ़ रेसिपियूं रमज़ान लाइ माण्हुनि खे खपनि थियूं। हिकिड़ी रेसिपी खाई खाई इंसानु थकिजी पवंदो आहे। हाणे ऑयल गरम थी वियो आहे। हाणे चिप्स ऐड कयो हिन में। हमें ॾिसी सघो था केतिरा ख़ूबसूरत पिया लॻनि। हमें बि ज़रूरु ट्राई कजो। हाणे साइड चेंज कयोसि। ही क्रिस्पी मज़ेदार थियनि था। हाणे पची विया आहिनि असांजा ज़िंगर फ्राइज़। हाणे ऑयल मां कढो। लाइक कमेंट करणु न विसारिजो। ही ॾिसी सघो था मज़ेदार ज़िंगर फिंगर तयारु आहिनि, फिंगर चिप्स। वीडियो वणेव त प्लीज़ लाइक